डायरेक्टर डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। दिल टूट जाई या खरोई, दिल टूट जाई या खरोई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। दिल टूट जाई या खरोई, दिल टूट जाई या खरोई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। डीजे कंचन राज, नीम चौक, चौसीमा, वैशाली। हमारा के भूल जइहो, जिंदगी से दूर जइहो। प्यार करम तोहर से मर के, भल रहबू तू दोसर के घर के। तुहरा नसीवा बट कोई, तुहरा नसीवा बट कोई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। बियाह जब दोसर से होई, बियाह जब दोसर से होई। डीजे कंचन राज, अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा, नीम चौक, चौसीमा, वैशाली। राइटर हो रील से हो, खुश रह मिल के हो। अंकित मालिक के ना भइलू, झूठो के क्रिया खा गइल। लोरखिया के कजरा धोई, लोरखिया के कजरा धोई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से होई। जन जी के कहा मरा होई बियाह जब दोसर से